मुंहिंजा शहर खिपरो ॻोठ सणाओ खां असांजो प्यारो दोस्त खान महमद मंगरियो पंहिंजे दोस्त महरम अली गजू जे नाम ही बेहतरीन शायरी लिखे थो। अव्हां जे अचण सां टिड़ी गुल पवन था, मिली पो खिलण सां टिड़ी गुल पवन था। अहीं जंहिं बि टाणे असां ॾे अचो था, हा अवीं जिस्म बि टाणे असां ॾे अचो था। अंगण ते पुॼण सां टिड़ी गुल पवन था। अव्हां जूं अखियूं बहारूं थियूं आणनि, हा अव्हां जूं अखियूं बहारूं थियूं आणनि। असां ॾे तकण सां टिड़ी गुल पवन था। अव्हां जा त गुफ्ता लगन साज़ सुर था, हा अव्हां जा त गुफ्ता लगन साज़ सुर था। टलिन जे वॼण सां टिड़ी गुल पवन था। इहे वार कारा मंडल सावणीअ जा, ककर थी वसण सां टिड़ी गुल पवन था। सफ़र सेर जो था करियूं शौक़ साईं, हा सफ़र सेर जो था करियूं शौक़ साईं। कारी जीप में घुमण सां टिड़ी गुल पवन था। असां दोस्तनि खे गॾु ॾिसी घणा दुश्मन सड़न था, हा असां दोस्तनि खे गॾु ॾिसी घणा दुश्मन सड़न था। प्यार वारनि जे मिलण सां टिड़ी गुल पवन था। असांजी दोस्ती सदाईं सलामत रहंदी, हा असांजी दोस्ती सदाईं सलामत रहंदी। दुश्मन न कर कोशिश फिटाइण जी, तोखे कुझ न वरंदई। खिपरो शहर में असां कारी जीप में घुमूं था। अंदर में उकीरूं संभाले रखो था, हा अंदर में उकीरूं संभाले रखो था। थधा सा भरण सां टिड़ी गुल पवन था। परे जो वञो था त गुलड़ा छणन था, हा परे जो वञो था त गुलड़ा छणन था। वरी पो वरण सां टिड़ी गुल पवन था। अवां खे त ख्यालन में आणे लिखूं था, हा अवां खे त ख्यालन में आणे लिखूं था। कलम के खणण सां टिड़ी गुल पवन था। महरम जो नालो खणूं दिल नचे थी, हा महरम जो नालो खणूं दिल नचे थी। खान महमद खे दिल सां सॾण सां टिड़ी गुल पवन था। अव्हां जे अचण सां यार टिड़ी गुल पवन था। मिली पो खिलण सां टिड़ी गुल पवन था। मिली पो खिलण सां टिड़ी गुल पवन था।